सॉरी शिवा, इलेक्शन में बिजी रहनी, यही खातिर तोहरा के इतना इंतजार करे के पड़ल। वैसे तोर प्रॉब्लम का हा बाबू? जब सारा देश शिक्षा और स्वास्थ्य के मामले में आगे बढ़ता तो हमने क्या के बच्चन की शिक्षा से दूर रख के उन लोगों की जिंदगी के साथ खेल खेला जात बा। और एक सबसे बड़ा सबूत बा ये रवि यादव के फैक्ट्री। ऐसा खतरनाक हालात में काम करे की वजह से अब तक सिलिकोसिस बीमारी से 157 बच्चा अपन जान गवा चुकल बानन सा। ऐसा अन्याय के कारण जवन लड़कन के स्कूल जाए के चाहिए वो बच्चन के लिबर बनवल जात बा और यहाँ के सभी लोग चुप बैठल बाड़े। ओकर वजह बा रवि यादव के डर। लोकल डब्बा चैनल में जर्नलिस्ट है, 20,000 के सैलरी पर अपना जान के बाजी लगा के हमनी के धंधा पर 1 घंटा 23 मिनट के आउटपुट रेडी कर ले भाई। जब अपना पैशन में इतना सीरियसली काम कराता तो अपन प्रोफेशन में अपन एरिया में हमनी की सावधानी बरती के चाहत रहल। सॉरी भैया। सर, राउर गतिविधि गलत बा। आपके वजह से काफी लोगों के जान जात बा। हमारी बात मानी, एक कंपनी के बंद कर दी। हमारा समय भी संस्कारी बात करना, समाज के बारे में सोचना, ये देख के हमरा के तोरा पे बहुत फक्र होता। जवान चीज हमार बा, ओकरा पे के और नजर डाले तो ओकरा के हम खोज के मारी ना। You can kill me, sir, but not my mission. हमारे अधूरा काम की केहू ना केहू जरूर पूरा करी।